जय जोहार संगवारी हो, मैं गीता अपन चैनल में आप मन के स्वागत करत हूँ। तो आज मैं बनाहूँ ऐसे साग जेकर खाए से माँ के स्तन में दूध आना चालू हो जाही संगवारी हो। तो ये सब्जी ला छट्ठी के दिन खवाए जाथे। तो ये हरे संगवारी हो मुनगा, ये हरे बरी और ये हरे आलू। तो मैं चार ठो आलू ले हूँ संगवारी हो, 10 से 12 ये बड़ी हरे। तो ये रखिया बरी हरे संगवारी हो, आप मन ह कोई भी बरी ले सकथो, लेकिन रखिया बरी म, ये मुनगा और रखिया बरी और आलू के साग बहुत ही अच्छा मिठाथे संगवारी हो। कुम्हड़ा बरी भी अच्छा मिठाथे, लेकिन रखिया बरी ज़्यादा अच्छा लगथे। और ये हरे संगवारी हो मुनगा, ते मैं हा एक पाव मुनगा ले हूँ अभी। तो एला मैं हा काट ले हूँ संगवारी हो, अब सबो ला तलना है। तो चलो मैं हा तल लेथव। कढ़ाई में तेल रख डरे हूँ, गरम हो गए संगवारी हो। अब मैं डाल देथव बरी ला, तो तल के निकालना है थोड़ा से। बरी ला मैं तल के निकाल दे हूँ संगवारी हो, अउ गरम गरम बरी में ही हमन एमा डाल देबो पानी। तो एला मैं आधा गिलास के पुरतन पानी डालत हूँ संगवारी हो। गरम पानी डाले से जो हमर बरी हे वो अच्छा से भीग जाथे अउ अच्छा से फूल के बढ़िया हो जाथे संगवारी हो। कई झन के बरी ह अच्छा से फूला नहीं संगवारी हो, कच्चा कच्चा रह जाथे, तेकर कारण यही है कि आप मन ह जब भी फ्राई करथो बरी ला तो ओखर बाद जस्ट बाद ही आप मन ह पानी डाल देबो, गरम पानी या फिर ठंडा पानी कोई भी। तो मैं ह अब डाल देथव अब ये मुनगा ला। तो एला भी हल्का से भूनना है संगवारी हो, फ्राई करना है, फ्राई करके निकाल लूँ मैं एला। तेल में थोड़ा से बाचे है संगवारी हो, एकर कारण से मैं कम डाले रहूँ, काबर कि मैं सरसों तेल में बनाहूँ साग ला। तो ये हरे सरसों के तेल। तो जैसे कि संगवारी हो, जैसे कि जो गांव देहात के हे, वो मन ला समझ में आ जाही कि आलू बरी के सब्जी, आलू बरी मुनगा के जो साग है संगवारी हो, जो छट्ठी वाले मन रहिथे, जो छट्ठी के दिन खवाथे संगवारी हो, जो माँ बने रहिथे ओला। तो हमर ये मुनगा अउ आलू बरी के साग मैं स्पेशली ओखरे मन के लिए बनात हव संगवारी हो। अउ एमा तो ऐसे घी में तड़का लगाथे जो छट्ठी वाले मन के लिए रहिथे ओखर मन के लिए, लेकिन मैं घी में नहीं बनात हव, सरसों के तेल में बनात हव। अगर आपके पास घी नहीं होय तो सरसों के तेल में भी बना सकते हो। सरसों के तेल भी बहुत ही गर्म होथे, तो मैं एकर कारण से सरसों के तेल डाले हव, है ना। तो ये गर्म होथे संगवारी हो, तब तक हमन एमा डालथन प्याज लहसुन के तैयारी कर लेथन। सरसों तेल गरम हो गए संगवारी हो, देख सकथो, और एमा धुआं उड़त हे, तो एला मैं गैस ला बंद कर दे हूँ। ओकर बाद डालहूँ एमा सरसों। सरसों अच्छा से कड़क गे हे। अब एमा डालहूँ मैं ह एक ठो प्याज और कड़ी पत्ता हरे संगवारी हो एहा। अब जाही एमा आलू, तो मैं आलू डाल देथव संगवारी हो, काट के छील ले हूँ एमा ला। मैं लहसुन ला छीले हूँ संगवारी हो, देख सकथो ये ह 8 से 10 कली लहसुन हरे। अब ये दो ठो टमाटर हरे मीडियम साइज के। हमर आलू भी हो गए संगवारी हो। अब मैं डालहूँ एमा टमाटर, तो मैं टमाटर डालत हूँ एमा। लहसुन ला कुचर के डाल दे हूँ संगवारी हो, देख सकथो। अगर आप मन ह एखर मन के लिए बना, पहली बार माँ बने हे और छट्ठी में एला खवाथे संगवारी हो, जो माँ बने रहिथे ओखर मन के बर, त आप मन ह टमाटर और प्याज ला थोड़ा से कम कर सकथो, जे आप जब भी बनाहू आप मन ह, त बाकी इसी प्रोसेस से बनाहू संगवारी हो, आप मन के खाना भी बहुत अच्छा बनी। और आप मन के जो खाने वाला रही, जो माँ बने हे ओखर मन के लिए, जो नया नया माँ बने हे ओखर मन के लिए छट्ठी के लिए ये वाला साग ला बनाया जाथे। मैं पहली बोलत हूँ, आप मन ह बहुत ही अच्छा टेस्ट आही और वो जो माँ हे ओखर मन के लिए तो गुणकारी होबेच करही। तो लहसुन ला मैं बहुत ज़्यादा डाले हूँ, काबर कि लहसुन ह भी गर्मी करथे, तो माँ और बच्चा दोनों के लिए ह बहुत ही अच्छा फ़ायदा करही। यही में मैं सूखा मसाला डालत हूँ, तो ये हरे धनिया पाउडर संगवारी हो, मैं 2 चम्मच डालत हूँ, ये देखो, और 1 चम्मच हल्दी, आधा चम्मच के पुरतन मिर्चा, बस। अब जाही नमक के पारी संगवारी हो, तो मैं ह 1 चम्मच नमक डालत हूँ। टमाटर के ऊपर में ही मैं आलू ला डाल देता हूँ। इस तरीके से टमाटर जल्दी से गल जाही फिर। ये देखो, चुरोत हूँ संगवारी हो, देख सकते हो 5 मिनट हो गए है, अच्छा से चुर गए है। अब एमा डालहूँ मैं साग में। आलू अभी अच्छा से भुंजा गए है। अब मैं डाल देता हूँ एमा बरी, तो बरी भी डला गे। अब जाही एमा मुनगा, बस अब एला मिलाना है संगवारी हो। अब पारी है एमा पानी डाले के, तो मैं गरम पानी डालत हूँ संगवारी हो, ठंडा पानी बिल्कुल ही मत डालना। जब भी आप मन ह साग बनात हो तो गरम पानी डालना चाहिए, गरम पानी में ओकर स्वाद अच्छा आथे, टेस्ट अच्छा रहिथे। साग ह बन के तैयार हो गए संगवारी हो, तो चलो मैं प्लेट में निकाल लेथव एला। तैयार हो गे संगवारी हो हमर ये सब्जी हा। देख सकथो मैं घी भी रखे हूँ। तो जेखर मन के पहली बच्चा रहिथे संगवारी हो, छट्ठी के दिन एला बनाए जाथे अउ जो माँ रहिथे ओला खवाए जाथे ये वाला साग ला। तो इस तरीके से आप मन भी बना सकथो अउ सादा भी खा सकथो संगवारी हो, बहुत ही अच्छा टेस्ट आथे एखर से, इस तरीके से बनाए से। मैं तो बस आप ला तरीका बताहूँ संगवारी हो, आप मन इस तरीके से बना के खाओ तो आप मन ला टेस्ट तो आबेच करही, साथ में बहुत ही अच्छा स्वाद आही, है ना। अउ एमा मैं डाल के एला घी में भी खा सकथो एला। अउ मोला ज़्यादा घी पसंद नहीं है तो मैं घी नहीं डालत हूँ संगवारी हो। अगर आप मन ह घी डाल के खाओ तो अउ अच्छा लगही, टेस्ट अच्छा आही। तो मैं ह विदा लेवत हूँ। मोर वीडियो ला लाइक करे करो, सब्सक्राइब करे करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।